राम राम जी, मैं थांको दोस्त विकास मारवाड़ी। वीडियो में आगे बढ़वा से पहले, पहली तो सभी दर्शकां ने मकर संक्रांति की बहुत बहुत शुभकामनाएं। बड़ा बूढ़ा ने मेरो धोक प्रणाम, बींकी साथ ही छोटा भाण भाई ने मेरो स्नेह प्यार। साथ ही दोस्तों, आज को आपणो वीडियो बहुत ही ज्यादा खास होबा वालो छे। आज का वीडियो में थाने दिखाबा वालो छूं आपणी मकर संक्रांति, यानी आपणा घरां ने गांव के मायने कियां मकर संक्रांति मनावां छा। तो वीडियो बहुत ही स्पेशल होबा वालो छे। अब तक को सबसे हटर वीडियो छे ओ, तो मजो आ जालो थाने। राम जी, ये आपणा चाचा जी छी, अबे पतंग उड़ावेला और ये देखजो, आज पतंग ने खींचता खींचता पतंग ने ही फाड़ दिला। क्यों फाड़ दिला? अबार दो लड़ा कर देसी। अबार दो लड़ा कर दिला। बाबा तो चाल री कोनी, तो अंकल खुराक लेवा लगी जी आपकी। अबार जर्दो खार पेल देसी पूरा आसमान ने। बस जर्दो खा लिया, ले जर्दो खा लिया बस। अब खैर कोना पड़ोसियां की, अब खैर कोना। अब खैर कोना। हाँ। हाँ, बात है। हाँ, बात है। हाँ, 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 चाल। हाँ, हाँ, चालबा दो। चालबा दो। चालबा दो, चालबा दो। रुकणा नहीं चाहिए। बस रुकणा नहीं चाहिए इसे। चालबा दो। ये थांका जमाना में भी यही उड़ावे छा पतंगबाजी, हैं? म्हांका जमाना में भी बहुत खतरनाक उड़ावे छा। ये थांका टाइम पर थाणो वाणो भी सूता छा कोनी, पतंग वतंग लूटे छा कोनी? घणी पतंगा लूटे छा, उबाणा पगां भागे छा, म्हे तो कांटा ने देखे छा, सूला ने देखे छा। काने ही देखे छा। काने ही देखे छा ने म्हांका जमाना में। थांको जमानो कत्ताक दिन पहले को छो? 20 साल पहले। 20 साल पहले को? एक पतंग तोड़ी तो मैं उबाणो भाग गयो छूं 3 किलोमीटर। 3 किलोमीटर उबाणो भाग्या? हाँ। फिर वो पतंग हाथ आई कोनी? वा पतंग नीचे आती गई, फिर आसमान में जाती गई, फिर ऊपर की हवा चाल गई, फिर पाछा आसमान में चढ़ गई। फिर 3 किलोमीटर भागबा को काई मतलब निकलियो? 3 किलोमीटर या लागे भाई, इंडे पड़ ली, इंडे पड़ ली। और फिर ये की आगा ओटा? फिर ओटा आगा आसमान में चली गी, भाड़ियान की चाली। साहब, अब हवा हवा तो चाल री कोनी, तो डांस वांस ही कर ल्यां। तो नाचो रे, ये आपणा छोटा भाण भाई जी, नाचो धड़ाधड़। तू पकड़ रे, पकड़, तू पकड़, तू पकड़। नंगा बिसणो की बात बता दे क्यों ना, फ्री हाळो नेट गला दे क्यों ना, मन्ने टच को फोन मंगा दे क्यों ना, फ्री हाळो नेट गला दे क्यों ना। तो साहब, हवा तो चाल री कोनी, तो आपणो छोटो भाई जाए तो नाश्तो वास्तो मंगा ले जा। थे भी आजो नाश्तो करबा। अंकल भी काई जे नहाबा धोबा गया, और एक अंकल और छी आपणा, जो भी बहुत जबरदस्त छी, वे भी अबार आवेला, बां से मिलावांला थाने, वीडियो पर लास्ट तक बण्या रहीजो। जा रे, नाश्तो वास्तो लिया। ठीक है। आपणे पड़ोस में ही बाजार छे, बठे से लियावोलो। तू जाया, आपां देखां छा हवा चाली तो पतंग वतंग उड़ा लां। तो नहा लिया धो लिया छा, अब वो नाश्तो भी लेर आबा वाळो ही छे, पूछ गो नीचा ने, आ रियो छे ऊपरा ने, आगो बस वो आगो, लिया रे, लिया, वो लिया ही जो नाश्तो पाणी। अब नाश्तो पाणी डालस्यां और सारा घरकां ने खुवास्यां, थे भी आ जाओ नाश्तो पाणी करवाने। तो साहब लगा रियो छे आपणा वाळो छोटो भाई प्लेटां, लगा, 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 लगा। काई ले, समोसा ले जी? हाँ, समोसा ले। समोसा ले, सब में रख, एक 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 रख दे। अब जतरा मेंबर छी आपणा घर में बतरी रख रियो छे काई? हाँ। कतरी रख रियो छे? ज्यादा भी छे काई? चल रहा है, मेल, मेल, मेल। कुण सा के ले आयो छे? एसबी वाला की। एसबी वाला के जो, एमबी वाला कोनी को के? नहीं, नहीं। अच्छा। चल, घाल ले, घाल ले। गरम की क्वालिटी। गरम ले आयो छे काई? हाँ, बिल्कुल उबलती हुई। सही है, सही है। उबलती काण ले आयो यार, ताती ले तो। तो अंकल नहा धोर आ गया जी। नहा लिया, धो लिया? नहा धो के आ गए, अब नाश्ता वास्ता करेंगे। अच्छा, नहाता तो ही लैंग्वेज ही चेंज होगी थांकी। अब नाश्ता वास्ता करेंगे, लैंग्वेज भी चेंज हो गई, नहा धो के खुद भी तो चेंज हो गए ना। हाँ, चेंज हो गए, बिल्कुल चेंज हो गए। अरे, तो दे रे, अब प्लेट दे अंकल ने, प्लेट दे। अब थोड़ा प्लेट विलेट करके फिर उसके बाद देखते हैं इस आसमान को। आसमान को। और आज पतंगबाजी पूरे दिन भर। पूरे दिन भर पतंगबाजी चलेंगी, हवाएं साथ नहीं दे रही है, सब मायूस है। सब मायूस जी। तो मैं सब ये निवेदन कर रहा हूँ भाई, हवा जल्द से जल्द चले और मकर संक्रांति सबकी बहुत बढ़िया तरीके से मने। बस, बस, बस। लो, लो। All the best. All the best, all the best, all the best. ले। नाश्तो दे अंकल ने, नाश्तो दे। लो अंकल नाश्तो ले लिया जी। दिखा दो, मिलियो जे कोन थाने। अरे इसमें ये जो हरी वाली चटनी है ना, वो डालो ना, ये मीठे वाली क्या थोड़ा मैं कम पसंद करता हूँ। मीठे वाली चटनी कम पसंद करते हैं अंकल। क्यों, चरपरा चाहिए। चरपरा, चरपरा पसंद है अंकल को ज्यादा, मीठे वाली चटनी नहीं खाते। आ जाओ भाई, हरी चटनी ले लिया। ले। अब हरी चटनी लेते हुए, अब इसको क्या, यूं जैसे तमाकू को फाड़ते हैं ना, तमाकू को, उसके हिसाब से इसको फाड़ना पड़ेगा। और उसके बाद है ना, इसको यूं करके, इसमें रिटेक नहीं है, अगर थोड़ा बहुत भी चूक हो जाए तो कपड़े भी खराब हो सकते हैं। हाँ, सही बात है, अंकल सही बोल रहे हैं। चटनी, ये देख लो, ये लो, कर दिया अंकल ने। रिटेक है ही नहीं, पहले ही बोल दिया था अंकल ने कि बिल्कुल ही रिटेक नहीं है इसमें। ये देखो, मुंह धोना पड़ेगा आपको। तो अंकल खाओ, एंजॉय करो, थोड़ी देर पाछे मिलां जा, आपां भी खा लिया। आपणो समोसो भी मिल चुक्यो जे और अंकल भी साइड में खा रहे जी समोसो। आयो, थे भी खा लियो समोसो तो गरम गरम छे बिल्कुल। अरे तू खायो, कोन खायो? ओ देखो कालो हो रह्यो बिल्कुल। सुबह से पतंगबाजी में लाग रह्यो, चाहे हवा चाले ना चाले, लेकिन ओ टीम क्या दिया जा रह्यो छे, लेकिन थोड़ी बहुत हवा चाली है, पतंग वतंग भी उड़ी जी दो चार एक। पापा तो हीरो और बेटा जीरो। हाँ, पापा तो हीरो और बेटा जीरो। ठीक है, पिताजी तो पतंग उड़ाबा में एक नंबर पे जी, लेकिन वो कोन है, वो तो कटाव ही कटाव जे। अब काटी लां अंकल, दिखावां थाने आसमान में दो चार पतंगा उड़ री जी। देखो अंकल यार, पहली बार 6 में क्या लड़ा दिया? ये थोड़ा पीछे देखने लग गया ना मैं, इस वजह से रिटेक नहीं होता ना इनमें। अच्छा, रिटेक नहीं होता इसलिए 6 में लड़ा दिया आप। बिकी लटकी पहला की। काट दिया भाई अंकल, काट दिया। फिर तक सिचुएशन? सिचुएशन बहुत बढ़िया है। हाँ। अब तक पांच पतंगे को बौछार कर दिया है। अच्छा, तो बौछार का मतलब थे उड़ा दिया या काट दिया अगला की? पांच पतंग काट दी आपां। अच्छा, सुबह से एक ही पतंग से पांच पतंग काट दी। सुबह से एक ही पतंग से और उड़ाता उड़ाता परेशान होगा। और पतंग कट री कोनी। अच्छा, पतंग आगला की कट री, थाकी कट री कोनी। कट री है। मौका भी दे रिया छां, हाँ। पण फेर भी काई बताई जाए। अच्छा, बताई कोनी जाए। सिचुएशन थोड़ी खराब है। सिचुएशन खराब है आजकल की न्यू जनरेशन की। अच्छा। पतंगबाजी में काई कोनी जाणे। अच्छा, न्यू जनरेशन ने बिल्कुल ही पतंग कोनी उड़ाबो। कोनी उड़ाबो। कोनी उड़ाबो आवे। ये आपणा दूसरा अंकल भी आ गया जी। हाँ। ये पतंग उड़ा रिया। आज 14 तारीख की सकरात है। हाँ, और सकरात के दिन छे ने, म्हे लोग सारा मिलर पतंग उड़ावां हां और सबकी काटां हां पतंग। हाँ। मैं जब पतंग उड़ाता हूँ तो बाड़ में ऐसे तहलका माच जाता है जैसे कोई लड़के की शादी करने जा रहा है और अपने को जिमाएगा। सिंगर भाई राजू मारवाड़ी, मोबाइल नंबर 9672228276। काको काको करतो या तो के जोड़्यो ढोल। सुण रे काका काटे मारी छाती तो छोल। और काका के जोड़्या की इज्जत आया काई तार। के जोड़्या ने काका तू तो काट मार। काका के जोड़्या की इज्जत आया काई तार। के जोड़्या ने काका तू तो काट मार। अंकल चश्मो उश्मो तो मने दे दिया और अब खींचताण के लाग रहे जी धड़ाधड़। अबार काई कोनी सूझ रियो, बस खींच रहे जी धड़ाधड़। 6 में तो लड़ावी कोनी अंकल, खेंच में काटी जी बस। रीटेक कोनी तो। रीटेक कोनी, 6 में काई जी, 6 में काई तकलीफ आवे छे अंकल थाने? 6 में तकलीफ ही तकलीफ छे, सब कुछ नुकसान ही नुकसान छे। काई काई नुकसान लागी जी 6 का, बताओ तो सरी, दर्शकां ने पतो चाले। 6 का नुकसान ही नुकसान है, थाकी डोर मंजो पतंग सारी डूबी ली। और फैसला कोनी वे। खींच में तुरंत फैसलो हो जाए। खींच में तुरंत फैसलो हो जाए। या तो आर या पार। या तो आर या पार, बस सीधो। चलो तो फिर अंकल खेंचो फिर, धड़ाधड़ लागे रहो। तो साहब अंकल लाग रहे जी, चश्मो कसोक लाग रहे, कमेंट कर बताजो यार। अंकल को देखो आपणो कोनी छे चश्मो उश्मो, अंकल ल्या मेले जी चश्मो उश्मो, बाने ही शौक छे। आपणी छोटी वाली सिस्टर भी काई सुबह से पतंग उड़ावा के लाग री है, बस इनकी सूझ री कोनी। देखो कतरी पतंग उड़ाई है सुबह से, बता। चार। चार पतंग उड़ाई गई। हाँ, तो काटी कतरी, कटाई कतरी? पाँच। पाँच कटागी और चार ही उड़ाई जो, वो तो सीक्वेंस ही कोनी बैठ रियो। आ कांई छे कि हाल पाल भूल गई, पहली बार कैमरा के सामने आई छे, अब थाने ध्यान छे, बच्ची जब ये रोज समझ कोने। एक और आ री छे बा, बा पतंग लूट ले रही छे, कतरी लूट ले आई पतंग? 12 लूट ले इंडिया। आ देखो आ री, आ भी छोटी से थोड़ी बड़ी छे। कतरी पतंग लूट ले रही? 12। 12 पतंग लूट ली। उड़ाई कतरी जब तक, तू पहले तो यहाँ बता। कुछ ही कोनी उड़ाई। सुबह से उड़ाई कांई कोनी, 12 की 12 लूट ली आई। अब लूटोड़ी कांई करेली? बे नीचे रखी थी। अगली साल ताणी बचा रख ली। हाँ, हाल तक तो लूट ली और लूट ली काल तो शाम तक। हाँ, अभी तक तो थोड़ो टाइम काम वाम कर लिया। तू दर्शकां ने कांई केबो चाहो छे, कांई के दे, केबो चाहो छे तो नहीं। इन कांई छे कि बोलवा को बहुत शौक छे, मैं वीडियो बनाऊं तो पीछे से बहुत ज्यादा बोले छे। बोल, बोल, बता। हाँ, तो वीडियो अच्छो लागे तो लाइक, शेयर और कमेंट कर दियो। इन कांई छे लागे छे वीडियो बनावो बहुत आसान छे, है ना? छे कांई आसान छे कांई? आसान ही छे अभी तो। अच्छा, आसान ही छे कांई? इन आसान ही लागे छे साहब, लेकिन बोली कोना इन कैमरा के सामने। साहब लड़ा रहे पतंग वतंग। काटस्या, देखो देखा काटस्या कटास्या। मियाँ अतरो उड़ावो घटाओ कटाई जावेला। यो आगलो भी खुश हो जाएलो कटाता ही। यार काट दिया। आसमान दिखाओ स्थान मार देखो। अरे गाना और बाज रहे जी बैकग्राउंड के मायने, कॉपीराइट आतो दिख्यो आज तो। हाँ? कां ठीक यूट्यूब वाला तरस आई जाए कि आज सकरात छे, कुण दे कॉपीराइट। अंकल भी पतंग उड़ावा के लाग रहे जी, अब थक गा अंकल का, बैठे जी, अब थोड़ो रेस्ट रिलैक्स ले रहे जी। अबार फेर उड़ावेला। तो चलो फेर, बण्या रहो फेर। बोलो कोटरा! बोलो रे, एक बार बोलजो सारा, सारा बोलजो, यहीं बोलो। बोलो कोटरा! गई रे, गई रे। तो साहब, आज का आपणा ई वीडियो ने अड़े ही समाप्त करां छां। ये आपणा परम मित्र छी जो आ चुक्या छी, बाने तो थे जाणो ही छो, खूब बार देख्योड़ा छो, राकेश जी छी, और वो आपणो भाणजो छे। तो साहब, वीडियो केणो लाग्यो, कमेंट कर जरूर बताजो, और लाइक और सब्सक्राइब करवा मत भूलजो। ठीक छे जी। राम राम।